आई भैया हम गाए सी मूरत सम्राट फिर के बीच में एगो लय लेके आ रहल बनी। ऐसा ना पूर्ण विश्वास बा रहो सबके जरूर पसंद आई। हमनी के बिंजू प्रसंगत बड़ भैया रोहित भैया कर रहल बानी, जगर गायकी भी बहुत सुंदर हमनी के लागेला। आज यहाँ के बिंजू बजा रहल बनी अजय सुपर स्टार हमनी के बड़ा गांव के धरती से कलाम भैया बानी उपस्थित बानी। आज नाल प्रसंगत कर रहल बानी। आशा न पूर्ण विश्वास बा रोहन सबके पसंद आई। आई गान बजान के चलो जा हमने के यही लगन में शादी भइल बगावना करा के घरे आयल बने समय बुझात नहीं के समय ऐसा हो गई कि भोर हो गई। घर निकलते के राजे देखी ना हमनी के मझलू जानी के छागल के बाद चूड़ी के आवाज आवता तनी छोड़ी हमनी के बाहरी जाए के समय हो गई। लेकिन मरद हम मानत नहीं के कैसे अरे जाई न दुबारा देखी जाई न दुबारा देखी हर तोर हो गईल कि छोड़ दी बलम अब तो भोर हो गईल। छोड़ दी बलम अब तो भोर हो गईल। आई रोहित बाबू म्यूजिक से कलम भाई बना घर नहीं कहते राजा जी जाई न दुबारा देखी जाई न दुबारा देखी तोर हो गईल। छोड़ दी बलम अब तो भोर हो गईल। छोड़ दी बलम अब तो भोर हो गई। और का छोड़ती कलाई सैया बुझी मजबूरी मझिला जठान के खनकता चूड़ी
खन कहता चूड़ी और का चहकत चिड़ैया चहकत चिड़ैया अजोर हो गइल कि छोड़ दी बलमू अब तो भोर हो गइल छोड़ दी बलमू अब तो भोर हो गइल और कहते कि सुनी राउर बात नहीं कही बात घर परिवार के बात उन लोग का कही राउर न फेरबा का कोई गाँव घर के राउर न दोस्त बा समूह के दोस्त बा उम्र के और का चहकत चिड़ैया अजोर हो गइल कि छोड़ दी बलम अब तो भोर हो गइल छोड़ दी बलम अब तो भोर हो गइल जाई न दुआरा देखी जाई न दुआरा देखी अरे सोर हो गई जाई न दुआरा देखी जाई न दुआरा देखी सोर हो गई छोड़ दी बलम अब भोर हो गई छोड़ दी बलम अब तो भोर हो गई छोड़ दी बलम अब तो भोर हो गई छोड़ दी बलम अब तो भोर हो गई छोड़ दी बलम अब तो